दोस्तों अस्सलाम वालेकुम। जीअं त असां तव्हांखे पहिरियों ॿुधायोसीं त असांजो सुभाणे सफ़र 7 ॾांहुं आहे। सो असांजी टीम रवाना थी वई आहे। दुआउनि में यादि रखो। वालेकुम। अॼु असां वञी रहिया आहियूं सेवण शरीफ़। तलाश टीम तरफ़ां शूट थी चुको आहे फर्स्ट व्लॉग। हीअ जॻह सिर्फ़ु ख़ूबसूरत न आहे पर दिलि खे सुकून ॾींदड़ बि आहे। हाणे अॻियां अची रहियो आहे फुल शहर खां बिराज। उहो तव्हां ॾिसो, हिते असां बीठासीं, ॿ टे मिंट स्टे कयोसीं। कुझु टीम पोयों असांजी अची रही हुई, हिते असां रहिजी वियासीं। पोयों उस्ताद हाकम जी कॉल आई त हिते बीहो 2-3 मिंट, पोइ हिते रहिजी वियो। थोरो मसइलो थी पियो गाॾीअ सां को, इन जे करे पोइ जेसि ताईं आयो वरी सफ़र अॻिते जारी रखियोसीं। पंधु हलंदो रहियो यको। वरी हिकु नंढिड़ो स्टॉप आयो जंहिंखे वेसर पिया चवनि, उते बीठासीं। उते कुझु समोसा वग़ैरह खाधासीं। ॿिए कुझु उस्ताद पपन खाधा समोसा, अरबा मला हुयो, अख्तर साहब हुयो, ऐं असांजो रेस ग़ुलाम कादर जेको हुयो उहो थोरो पोइते हुयो। वरी जीअं अची वियो वरी असां सफ़र जारी। हाणे असां पहुता आहियूं मोरे होटल ते, सुपर जमाली ते। उते चांहि वग़ैरह पीतीसीं, कुझु कचहरी कईसीं, कुझु 2-3 मिंट वेठासीं, साहब पटियोसीं। उन खां बाद हाणे तव्हां उस्ताद हाकिम सोलंकी साहब कुझु ॻाल्हाईंदो। मोरे बाईपास होटल ते वेठा आहियूं ऐं शुक्र अलहमदुल्ला खैरियत सां बाईपास होटल ते पहुची विया आहियूं। सुपर जमाल होटल ऐं होटल जो नालो आहे सुपर जमाली होटल। हिते तलाश टीम जा मेंबर वेठा आहियूं ऐं 7 ॾांहुं असांजो सफ़र जारी आहे। अलाह साईं केयर करे, दुआउनि में यादि रखंदा ऐं 2 मेंबर असांजा घुमण फिरण विया। पोइ बाबा पपन खे चयमि, बाबा ट्रपड़ ॿध हलो, हाणे ॾाढी देरि थी वई आहे, ॾाढो वेठा आहियूं हिते, उथी वेंदासीं। देरि न की हिनक ॿिनक हणी बसि गाॾीअ खे छिकियईं। पोइ बसि भॼ हुई। इहो सफ़र असांजो जारी सारी रहियो। तव्हां वीडियो शेयर कंदा रहो पंहिंजे अॻियनि दोस्तनि खे। असांजी फर्स्ट व्लॉग आहे, शेयर कंदो, असांखे सपोर्ट कंदो, तव्हांजी वॾी वॾी महिरबानी थी। अॻियां अची दादू वारी पुल, जंहिंखे दरिया पुल चवंदा आहियूं सिंध वारी पाण, उहो ॾिसंदा हलियासीं, घुमंदा। ॾाढा कलर दरिया पुल ते कया अथनि। वरी पपन खे अलाए छा थी वियो, वठी डांस पियो करे गाॾीअ ते। मां चवां वाह। असां दादू वारी पुल तां सिधो जेके ॿेरूं बीठियूं आहिनि उते, जेके ॿेरनि जा शौक़ीन हुजनि हिते पहुची वञनि असां सां गॾु तलाश थी। पोइ पपन खे चयमि, बाबा छॾ ॿेरनि जी पचर, हल त हलूं, गर्मी थी वई आहे ॾाढी, त छांव करे उते बीहूं। पोइ वरी कुझु पंहिंजो रिकॉर्डिंग थोरी घणी कराईसीं। वरी दादू पुगासीं, दादू ॿाहिरों फिरियासीं। वरी हिन स्टाफ जी असांखे ख़बर कान हुई, वरी हमरा ॿुधायो भाई नाड़ी वाल लुंड स्टाफ आहे हिते। वरी उते वेठासीं, अधु कलाक खनि वेठासीं, साहब पटियोसीं। उन खां बाद में पप्पूअ खे हरकत बस होॾे ट्रप ॾे। वरी हिते मसइलो ॿियो हिकिड़ो थी वियो, थोरो अॻियां तव्हां ॾिसिजो, वीडियो अॻिते न कजो। वरी हिते नलको न पियो हले, होॾो फिरे पियो, त वरी पाणी ॾाढियूं उधाऊं कई, गवर्नमेंट सां ज़ुल्म कयो आहे, हीअं कयो आहे, हूअं कयो आहे। पोइ वरी ॿिए हमरा नलको हलायो, पाणी पप्पूअ पीतो। वरी निकितासीं उतां। ॿियो वरी हितां स्टाफ वारा नलके खे तेल ॾिनो कोन, हमरा हो सफ़ा कमज़ोर असां वारो। नाड़ी वाल लुंडी स्टाफ ते बीठा आहियूं ऐं जेको 7 रोड सां आहे ऐं असांजो सफ़र अञा जारी आहे। तव्हांजी दुआनि सां इंशाअल्लाह 7 ते पहुचण वारा आहियूं। वरी अॻिते मुलाक़ात। वरी साईं अॻियां हिकु नंढिड़ो स्टाफ आयो, वरी उते बीठासीं, यको हले पियो। वरी अची वियासीं वेड़ शरीफ़ जी दरगाह, उते अंदरि वियासीं, ज़ियारत कईसीं। अंदरि तव्हां अॻिते हलो, ॾिसिजो हली, असां सां वीडियो में गॾु हुजिजो। उन खां बाद में तव्हांखे हिते परिंदा आहिनि, कुझु जानवर आहिनि, उहे ॾिसींदासीं। अंदरि रोज़े ई तव्हांखे ज़ियारत कराईंदासीं। हीअ अलाए पखी कहिड़ो आहे, हिन जो नालो तव्हां ॿुधाइजो। हीअ साम्हूं मोर बीठो आहे, वरी हेॾो ॿिया पखी आहिनि, बदकूं आहिनि, हीअ दीदार कयो। हेॾो हीअ ॿिया पखी आहिनि, सम्झ न आहे त कहिड़ा पखी आहिनि। जेता करे सम्झ आहे तव्हांखे हिननि जी नालनि जी ख़बर आहे त कमेंट में ज़रूरु ॿुधाइजो असांखे, महिरबानी करे। ऐं अॻिते हलो। हाणे तव्हांखे कराईंदासीं वेड़ शरीफ़ दरगाह जी साईं जी ज़ियारत।
तमामु प्यारा प्यारा ऐं रंगीन अछे कलर जो मोर आहे ऐं हिकिड़ो रंगीन आहे, इहो कारो मोर आहे। अचो त तव्हांखे हिन जो दीदार करियो। दोस्तो ॾिसो माशाअल्लाह अलाह जी कुदरत, हीउ मोर आहे, ॾिसो केॾो प्यारो पखी आहे। ये जगह सिर्फ खूबसूरत न पर दिल के सुकून ॾींदड़ बि आहे। असां कोशिशि कंदासीं तव्हां लाइ बहितरीन यादगार लम्हनि खे रिकॉर्ड करियूं। सपोर्ट कंदा रहो। तलाश टीम फॉलो करियो, शेयर करियो ऐं पंहिंजे दुआनि में यादि रखो, छाकाणि त ही त सिर्फ़ु शुरूआति आहे। अॻियां वधीक ज़बरदस्त सरप्राइज़ अची रहिया आहिनि।